कोशिला रानी आवारो सुमित्रा रानी आवारो के कैया रानी है ललना ए ललना ए ललना कौवनी बरात ऐसा कैलू की सुनर फलवा पवलू गे ए ललना कौवनी बरात ऐसा कैलू की सुनर फलवा पवलू ए ललना कौवनी बरात ऐसा कैलू की सुनर फलवा पवलू हम तोहसे पूछिले कोशिला रानी आवारू सुमित्रा रानी आवारू के कैया रानी है ललना ए ललना कौवनी बरात ऐसा कैलू सुनर फलवा पवलू ए ललना कौवनी बरात ऐसा कैलू सुनर फलवा पवलू एगो बात बता दी कि बबुआ के जन्म भइल नामकरण के आज दिन बा त कितना खुश बानी रवा लोग वाह देख के दिल प्रसन्न हो गइल वाह बरता में कैली बरता में कैली बरता में कैली बरता में कैली हम एकादशी द्वादशी के पारण है ललना बरता में कैली हम एकादशी द्वादशी के पारण है
जी मतारी लोग के भैया तनिया मतारी लोग के बेटा से बहुत प्यार रहेला। बेटा हमार बड़ी सुकुवार बड़े कहीं इनका कुछ हो मत जा ना पापा की परी है बेटी। ये लोग पापा के परा फुलवानिया ना फुलवानिया ना फुलवानिया ना बबुआ पातर सुखरियानिया झुरुर नुहे ललना फुलवानिया ना बबुआ पातर सुखरियानिया अच्छी है ना झुरुर